भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। ये बात हे सुंदर। साधु मन लड़की देखे बर जात हे, पार्वती मैया जब ले होश संभाले तब ले शिव जी के आराधना करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल पान, दूध, दही, गंगा जल सब अर्पण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करे लग गे। बेल पान ला खा के उपासना रहिस बिचारी, बेल के पत्ता ला। आजकल एक दिन उपास रबो नी, त सोचे लाग, काली उपास रही त आज व्यवस्था करी, केरा लानबे गा, हम काली उपास रबो कथे। त उपास रबे त केरा से का मतलब हे दादा? चाय मत बनाबो, दूध ला हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास हस ते। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे उपास धास हे तेकर सा। त उपास समझ आथे, ये धास का हे? वो तो धांसे हे शरीर। कइसे? वो तो हमन जीवन भर रहि जबो सेव केरा ल खा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो जाए, ओकरे नाम उपवास। अभी जतका बइठे हन सब भोजन पा के आए हन, अउ भगवान के भजन करत हन ना, त उपवास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो जाए, ओकरे नाम उपवास हे भाई। लांघन ल उपवास नहीं कहा। हाँ, एकदम नवरात्रि अवइया हे। अई मैं हर साल नवरात्रि रथंव, अउ दसरा के दिन बाटल चघाबे त 9 दिन पुरथे, वो आदमी वो सूजी लगवाय जाथे। का मतलब तोर उपास रहे से? कइसे? वो दुर्गा दाई कहाथे का मोर सेती उपास रह, तोर तबियत ल बिगाड़ डार कहिके। उपास कोन ला रहे के? जे मोट डांट हे, उठे बइठे नी सकत हा, थेप के उठत, थेप के बइठत, ते 9 दिन ले झन खाए को कनी ससक जबे। त जे लिड़िंग लाड़ंग हे ते मरत हे, तब नी तपत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, भगवान के आराधना करना हे, आत्मा शांत रहे तब पूजा हो सकथे भाई। भूखे भजन न होय गोपाल, तोर मने नी लगत का पूजा सफल हो। अउ ओतका बड़ दुर्गा दाई हे, अउ लइका मन ह लांघन रही त ओकर जी जुड़ही गा, वो तो जगत माता हे, हे नी? सबके गोद में बालक हे, अउ लइका बिना खाए सूत जथे, तुमन खाथो वो? लइका बिना खाए सुतही त खाथो का? कोन हव कथे ते? तुही त ला दरिद्री झपा हे। लइका बिना खाए सुत जाही त थोरे खाबे न भाई। 10 घांव गोठियाही माता, हमर लइका बिना खाए सुत गे हे या, हे नी? अउ एक कौरा दार भात ल दे बहिनी, उठही तब खवाबो। जब तक लइका ल माता नी खवाही, तब तक ओकर ममता नी माड़े। ए ममता मई माता हे ना, अउ कई झन मन भैंस मया खोथे। अई सुत गे काय? लान, दोकहा सुत गे तेकर सन में मरत रबो, हमन बोजबो न कही। तागा। भैंस ल उद्दे पंडरू जमने अउ ढील दे। अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन ले नी आए, पंडरू मरे सरे देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ममता मई माता बनाओ भाई। हाँ, ये माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। कइसे करों मैं दाई तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। पार्वती मैया तपस्या करे बर गे हे, 88,000 वर्ष ल तपस्या करे हे पार्वती मैया। अउ काला खा के? बेल पान ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल डारा ल खा के उपासना रहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बेल पान, 88,000 वर्ष अर्पण किए हुए पान ल खा के उपासना रहिस हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा हो। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। तब मइनसे मन के उम्र कतका रहिथे त सतयुग में 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए सतयुग में आदमी। हाड़ा के लगत ले तपस्या करे। भगवान कथे जादा नी जियान। कइसे? वो तो मांस के गलत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दी, 10,000 बरस हो गे। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस, वहू म ललला वाला आगे ददा। भगवान कथे जादा नी जियान, कइसे? वो त ललला कथे यार। द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सुन कम कर दी, 1000 वर्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1000 उमर घटत आत हे हमर। सतयुग में 1 लाख उमर, त्रेता लग एक सुन कम कर दे 10,000, द्वापर लग गे तब 10,000 में एक सुन कम कर दे 1000 उमर। वहू महाभारत हो गे ददा, भई ल भई मर्डर करत हे। भगवान कथे जादा नी जियान, कइसे? वो तो मर्डर होत हे भइया। तब कलयुग आ गे, त 1000 में एक सुन कम कर दी, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर 100 बरस हे, अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर वार्ड साफ करे हे, तब जानत हन। जगह जगह जात हो रे, बोल दूं। कइसे? 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले दे, पांचवीं पास हो अउ मर। अउ का करबे 10 साल? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रउती भर जीना हे ना, त भगवान के आराधना करते रहो ददा। दुश्मनी ल त्यागव। कइसे? झगड़ा झंझट में समय व्यतीत मत करव, अच्छा कर्म करव। अब दुनिया बर्बाद होत हे, काबर? झगड़ा के लड़ाई। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। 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 सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मनखे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद्ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मनखे मन ला सद्ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भारत एकरे सेती गारत में जात हे, भाई अउ भाई में दुश्मनी हो जात हे ना। हाँ, सास अउ बहू में लड़ाई होथे, ये बात हे, एकरे सेती जीवन नष्ट होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा सपना देखथे हमर भारत ला, हाँ, गुलाम बनाए के ना, त वो अच्छा सोच के करत हे। काबर? हम ही मन अपन करम ला खराब करत हन। सुनता त हेच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले हिंदू के संख्या अब्बड़ हे, लेकिन एकता नहीं। हाँ, अउ दूसरा में एकता हे, एकर सेती ओमन एक कदम उठाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म ल बना के रखो, भाई अउ भाई में सुनता नहीं हे, दूसरा सन में बनही तो नहीं बन सकय, दूसरा चढ़ाई करबेच करही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुमति बना के रखो। रामायण में बाबा तुलसी लिख दे हे, अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में कश्यप हाटल के तरफ से 200 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। टेकराम साहू, ग्राम मरदा से, वार्ड, हाँ, क्रमांक 5 से 200 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओम प्रकाश धीवर, सिद्धांत धीवर, विशाल धीवर, विकास धीवर, शांति मोहल्ला गोदना से 105 रुपये द्रव्य दान अर्पण। रामेश्वर सरवन मुड़पार से द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक राम कश्यप ग्राम कामता से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। राजेंद्र, हाँ, डीजे सलखन से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। रवि साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। ग्राम बैजनाथ से 100 रुपये द्रव्य दान। राज टेंट हाउस कटौद से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भूरेलाल साहू, वार्ड नंबर 4, पंच, हाँ, कुआंपारा बिलारी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। कुमारी अनामिका कश्यप सलखन से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जय होवय भैया तोरे जय होवय, दान के देवैया तोरे जय होवय। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ, जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया तपस्या बैठे हे, सब संत मन चले लगे दादा, संत मन, हाँ, सियान मन ला भेजो बहू बेटी देखे बर, वो हर चीज ला परखथे बहू मन। रेंगही ना, त सियान मन वो पाँव देखथे, पाँव ला, बने दंदल माढ़े, खड़ाऊ गोड़ से कोंडा झन करे। न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो, हर चीज ला परखथे सियान मन। कइसे? हाँ, अउ जेकर कोई नहीं रहा, तेकर सियान मन ददा भैया बन जाथे। एक झन उसने टूरा रहा गा, अब्बड़ सुंदर, दाई ददा मर गे रहा, गाँव सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन बेटा की, अब चल तोर बर लड़की देखे ल जाबो।" हाँ, झन गोठियाबे केहे रहा, काबर? वो रहा तोतरा, वो तोतरा हे टूरा, सुंदर अब्बड़ रहा, लेकिन रहा तोतरा, ओला झन गोठियाबे केहे रहा। जइसे लड़की तय होत रहा हे, हाँ, बातचीत चले, अब ये तोतरा गोठिया देगा, अब गोठियाए त कैंसिल हो जाए, हमन नहीं जान दई तोतरा मोतरा बर। ये दे, बात खतम। 4 साल हो गे उसने लड़की देखत देखत, ये गोठियाए तहन कैंसिल हो जाए, कइसे करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन, हाँ, एकर जोड़ देबो कथन जी, ते तो तोतराई देथे। कइसे करन? त ये तोतरा टूरा कहाथे सियान मन ला, एक गाँव अउ चलोन गा किस, एक गाँव अउ चल, नी जान, हमर जबान ला काटत दो का। झन गोठिया कबे गोठियाई देथा, बर बिहाव होत रहती तहन जीवन भर तोतरात रहती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दारी नी दोथिया बाबा की। अब चल दिन गा, इहिचे आगे गोदना में, मोट डांट लड़की, दम्मस, दम्मस, अइस पाँव परी, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे ता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लड़की के ददा सुनिस त मोर बेटी ल मांगही कहिके, हाँ बेटी, जा चाय नाश्ता लानबे जा। लड़की चल दिस गा, अउ चाय नाश्ता बर गिस तब तो लड़की के ददा ओ टूरा ल पूछे लग गे, का नाव हे बेटा तोर नाव? ओला झन गोठियाबे केहे रहा, चिट न पोट। फेर पूछिस ओला, तोला कथों बेटा का नाव हे? चिट न पोट। ओ लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा ओंदा हे का ददा? अउ कोंदा हे का कही ताने एक झन सियान खड़े हो गे, कोंदा ओंदा नइ होय गा, त काय? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सच्चे सच्चे मन से पूजा कर, हे नी? हाँ, मंगलवार हे, आज उपास रथे, ए काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब तो, हाँ, ओतकी जुवार नाश्ता धर के आत हे छोकरी, चाय नाश्ता। आज मंगलवार हे बाबा, ये कोंदा वोंदा नहीं होय। आज उपास रथे, काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं। अउ ओतकी जुवार छोकरी नाश्ता धर के आगे सेव केरा। वो टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा। भले नहीं गोठियाय कथिस, खवई पियई कार बंद करत होही दादा। त कतका जुवार खाही, दिन बुड़ही त खाही कि?" वो टूरा कथे, "दिन ला बुड़न दे त दमोरहूं" किहिस। अब आय हो लड़की देखे ल ते रात भर रुक जा रे भाई। अब बात ह ठस गे कहिके बइठ गे गा रात भर, रुक जाबोन कहिके। संझा भोजन दिस कुमारी, हाँ, छोकरी, आज झोंकई टूरा हा, वो तो खाय नहीं रहा। अउ सियनहा मन झोंकाय, त जवनहा खवई ल कबे अउ सियनहा के। हाँ, ये टूरा टूरा झेल दिस गपा गप। अब पुरसना धर के छोकरी निकलिस रसोई डहर ले, त ओला झन गोठियाबे केहे रहय टूरा ला। अउ रसोई डहर ले निकलिस नी, त ओ गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर वो मुसवा के डुप्लीकेट। अउ छोकरी के आघू आघू आत, ओला ये टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे केहे रहय। अउ गरगर गरगर वइसे, अब पतरी वतरी नहा नुका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज भीतरी खुसरही त घुरघुरासी नी लागही जी। वो टूरा कथे, "तू तू, तू तू" किहिस। वो काला छू छू कही, वो तो तोतरा हे। "तू तू, तू तू" किहिस। अउ तू तू किहिस त भात ह रात छोकरी कथे, "तू तू नी होय, मुतवा ए।" अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक डारिन ददा। ते तू तू कहाय, मुतवा कहाय, सियान मन खात रहय ते पतरी मुलक डारिन। एक झन सियान नी समझे रहे ते का होगे कथे, नी देखत हस? ये टूरा तोतरा हे, त इसने वहू तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब ला जोड़ी जांवर बना हे रे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उनका काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उनका काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। सब बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। पार्वती मैया तपस्या में बइठे, तिही कर संत मन चले लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस ओ? काकर बर तपस्या करत हस? कहे लगे, बाबा, मैं तो शंकर जी ल पाए बर तपस्या करत हंव। अरे, जेकर रहे के घर नहीं हे, खाए के ठिकाना न सुते के ठिकाना, मांग के खाथे, मांग के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बर जोरदार पति खोजबो, श्रीपति बैकुंठ भगवान नारायण असन तोर बर पति खोजबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती मैया कहे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव। ए, का किरिया? अजी जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया राम। जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। करौं शंभु तो रहवँ कुंवारी रामा सिया रामा। करौं शंभु तो रहवँ कुंवारी रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। मैं किरिया खा के बइठे हंव बाबा, शादी होहूं शंकर जी बर, अउ दूसरा देवता बर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी। मैं शादी होहूं केवल शंकर जी बर होहूं। अरे, ये तो बड़ा विचित्र किरिया खा हे ददा, एकर तपस्या नहीं बिगड़ सके। हाँ, कहे लगे, बेटी, ओकरे बर तोला मांगे ला। अउ चल, तोर पिता के घर में। सही कथव बाबा? कथे, हव। ओकरे बर मांगे ला हन तोला। तब तो पार्वती तपस्या ले उठ गे अउ हिमाचल नगरी पहुंचत हे। संत मन ला देख के हिमाचल प्रसन्न होके स्वागत करे लगे। संत दरस जिमि पाता कचराई। संत दरस जिमि पाता कचराई। संत दरस जिमि पाता किसम के दर्शन करे ले करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावर। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये संत मन ला देखिन तब तो हिमांचल स्वागत करे लग गे, "आव, आव महाराज, आव, आव।" कइसे आगमन होय? कहे लगे, "राजा, हमन अकारन नइ आए हन, कारन हे तब आए।" कइसे? "शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन जी।" तब तो हिमांचल प्रसन्न होगे, "महाराज, इही बात ला नारद बता रिहिस, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष।" तोर बेटी स्वामी होही ते जोगी जटिल होही कहिके, अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही दादा? हाँ, अउ शंकर जी असन मोर जमाता बनही, दमांद बनही, एकर ले बड़े सौभाग्य के बात आय। संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो, घेरी बेरी नइ आन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फल दान करबो तब जाबो कथे। ले ठीक हे रे भाई, ऐलान होगे, चलो गुड़ नरियर खाय बर चलो हो। गाँव मन कथे, "आई काकर या?" "पार्वती के।" "अभी लिया," कथे, "तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल।" अइसे कि जंगल राज के बात हे, वो जंगल पहाड़ पर्वत तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, अउ शिव जी अउ पार्वती के शादी हे सावन के महीना। एकरे सेती तो सावन ला 12 महीना में उत्तम महीना माने गे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजा। हाँ, मन आनंद हो जाए। ताली बजा। हेलो, बाहर में मत देना भैया, मोला सुनात नहीं, काय माइक हे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नवमी दसरा, कातिक आगे देवारी, ओ मैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे म झूलत सिया जानकी, चित्रकूट बर जाई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदर भोलेनाथ महाराज के शादी के तैयारी होगे सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात। हाँ, पार्वती मैया अति सुंदरी हे, जगदम्बा जनम ले हे ते अति सुंदरी नहीं रही गा? जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता, हव, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, मेकअप में शरीर ल बिगाड़ डारत, यहाँ भावल एला उड़ा डारत। अब भगवान बनाए ते नहीं बनत हे, वो धीरे धीरे उड़ात उड़ात पातर करत करत पूरा उड़ा देथे। ओकरो एपरो वहाँ एपरो मिलथे, इससे धनुष बना। एला बनाई ते बनाई से हाथ में लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे। उसने देखथों त कहि देथों, "गुरुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। तब ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना। तो कीरा भागही। अइसे धुकत हस तेकर ले ताली ल बजा, है नी? मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के भजन करना हे जोर से, मन आनंद हो जाए। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात सावन के महीना। अउ संत मन चले लग गे गा। कहाँ? कैलाश पर्वत। भोलेनाथ के दरबार चले जात हे। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी। ता ये जम्हावत हे वो। ता एक झन आराम से करत, मोला डर लागथे, उसने लील लुला दिही का रे कहे। ता ये कलयुग के दू झन दूत हे, कथा भागवत होथे तेकर आथे ओमा। एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। जाव रे, बड़ भारी वहा वहा, है नी, गोदना म कथा चलत हे। जम्हासी पहिली आथे, अइसे कहे तहन ओंघासी गरी फेंक देथे, चल दुखई तोल खटिया ढेकना बलात हे। वो टूंग ले उठही अउ घर डहर जही, ओला कथा वथा नी सुहाय। ता गा, एक झन मोरे संग कथा वाला आ रहा हे गा एक जगह, अउ आप मन बइठे तइसने सब बइठिन गा, अउ शुरू करिस बिचारा कथा, आँखी मूंद के बोलत हे, हरिचंद राजा तारामती रानी, एक रोवत, आधा बीच में आँखी उघार के देखथे, ये सब चल दे रहा, एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। है नी वो, हाथ जोड़िस कथा वाला, दाई, मैं कथा शुरू करे गांव भर के रहिन, अब आँखी उघार तो देख के झन बइठे हस, ते बड़ा भक्तिन हस तइसे लाग। अइसे किहिस नी, कहे लगे गा कथा वाला, वो बने कहि किहिस होही बिचारा। ए गा कथा वाला, कइसे? मैं तोर कथा कहानी सुने बर नी बइठे हूँ। अउ त कार बइठे तई, सबो झन गिन ते तहू चल देते। मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे, त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठे थन धर के जाते कहि बइठे। त बइठत हव त भजन करे बर बइठो रे भाई, दूसरा कारण से नी बइठना हे। कइसे? चलो ताली बजा के सब लोग भजन करना हे जोरदार। हाथ ऊपर करके ताली बजा। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। सुंदर। सबो संत मन पहुंचे लगे कैलाश पर्वत। अउ कैलाश पर्वत में गिन तब शिव जी कथे, "आओ, आओ संत मन आओ।" काम होगे, कइसे नहीं होही महाराज? माता जी अति सुंदरी हे। अब दिन तिथि धर के आ गेन हमन, शनिचर के तेल, इतवार के मैं, सम्मार के बरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में शिव जी कथे, "देखो भैया, अब तुमन शादी करत हो जी, जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन मउर बांधे ल कबे, ते दिन बांधहूं। तब देवता मन कहे लगे गन माला, "का जी, खर्चा ला त हमन उठात हन, कम से कम मउर ला तो, है नी, मड़वा ला डारो।" गन मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबोन।" मड़वा डार दिन, इसने नहीं, समियाना वाला। डारा के मड़वा चमाचम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डारा के मड़वा डारिन त रात के होगे अंधियार, उहां कहां कइसने हलोजन पाबे? कते उहां ट्रांसफार्मर खींची मरे बर, उहां लाइन वाइन नहीं हे। त काला काला खींचबो दादा, कइसे अंजोर होही? त एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाओ, बड़े बड़े सांप। इति देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनिहार सांप मन एको दू ठन थोरे जी, चारों मुड़ा सांप बइठ गे, मनी लुलक दिन दादा। अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे। ये नेत्र सही जाय ते ठीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? सही जाय नेत्र ततका अंजोर ठीक हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये कथंव का ये, होई तो। कइसे? पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इमे कोचक देने देने। ये काकरो कान में लेगही का कथंव? ये दे मेर कोचक दे, एमे कीरा बइठिस। वो छेव छेव का मतलब हे, कर आदमी हे जादा। ये दे मन में कोचक ना। अउ ओला फिजो कोचको तब बइठे भाई। हाँ, सुखा म नहीं बइठे। हाँ, भगवान के चरण कमल में रामबती धीवर 100 रुपया भाटापारा से, खेमलाल साहू, राजकुमार साहू, प्रेमलाल साहू, तीनों भाई के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। फूलमती कुर्रे वार्ड 14 से रोजगार सहायक सुरेश कुर्रे के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, श्री चंद्र कुमार कश्यप, गोरेलाल, पिता स्वर्गीय निर्भय राम, हाँ, कुर्मी, हाँ, सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेठू राम, सेवती बाई नवागढ़ से 150 रुपया, गरिमा, हाँ, दीक्षा नवागढ़ से, श्यामलाल के भांजी भांजा के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। पिता स्वर्गीय श्री, हाँ, मनाराम साहू, माता शांतिबाई साहू, पुत्र परमेश्वर साहू, पुत्रवधू सुलेखा साहू, नाती दिव्यांशु साहू, नतनी, हाँ, आमेश साहू अउ नतनी लाडली साहू, ग्राम नवरंगपुर के ओर से 251 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। ग्राम निस्दा से निखिल कश्यप, तरुण कश्यप, योगेश कश्यप के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। मोहित राम देवांगन, हाँ, नवागढ़ से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। लीलेश शुक्ला, कालीचरण साहू, मिथिलेश साहू, सेमरा वाले के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। कमलेश कश्यप, हाँ, नेगुरडीह से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। आकाश कश्यप, पिता जोहन राजमिस्त्री, 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सांप चारों मुड़ा बइठ गे, चारों मुड़ा बइठिन तब अंजोर होगे गा। ये कइसे करबो यार, ये तो आदमी ला आदमी नहीं दिखत हे। एक काम करो, एक ठन मनिहार सांप उलगही त एक ठन लीलही, एक ठन उलगही त एक ठन लीलही। आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। हाँ, उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबल झालर लाइट ला जान। शंकर जी के शादी में सांप के झालर, मणि के झालर, हमर तुम्हर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नहीं जलत, रुई कथे उड़ गे कहाथे। ओ उड़े नहीं दादा, है नी? मणि उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। ता तोरन वाला तोरन, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बाँचही, बाँच गे का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाव। गोदना में किसी हे नहीं बाजा। कइसे? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वही देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला। ये तो अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहा। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसने चढ़ाथे नहीं। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे गा, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, के लगे। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रे। अउ निशान, हाँ, हमू बाप के बेटा रे, कोई कमी नइ हे। त निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। अउ ओतका जोर से मारबे त पिरात होही नहीं। चल तो बजाने ले एक चमेटा दे दे, बकला उधर जाही ओकर। ओतका जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। अउ निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कही वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया जी। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहा मार तो डारे हस, काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ, अउ टिमटिमी गा दमऊ, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़ अतकी बल। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा। ते गोला सियानहा हे। ये गोला कथे देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेला चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी लानिन, शिव जी कथे, ये का हे? तेल हरदी, चिटिया मिटिया नइ चुपरंव मैं। हाँ, त काला चुपरबे, भभूत ल लानो, त चूल्हा म तो एको दू किलो होही राख महाराज। नी पुरे कथे, नी पुरे, ते एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान। 3 दिन ले चुपराबे त नी सिराय। चिता के राख, हमन मर जाथे तेला छुआ मानथन। कइसे? कोनो मर गे, तेला देखना पसंद नइ करन। खुसर लानथे तेला देखबे, या मरथे तेला जादा देखना चाहिए। अरे अंतिम दर्शन हे, क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। ते दूसरा के शौक सम्मान करबे, त ते मरबे, तब तोरो सम्मान होही। कइसे? कोई भी जीव मरे, ओला प्रणाम करे, वो परम धाम चल दिस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त परिवार ले परिवार मरथे, तेला छीना पसंद नइ करे आदमी। चलो, चलो। या मर गे, हाँ, त परम धाम चल दिस, ओ अब माटी हो गे, तेकर का छुआ? छुआ कोन ल माने के शिव जी कहाथे, हे नी? खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस वरस करथे वो, बोकरा ह न तो नहाय नी, लाइफबॉय धर के तरिया जाथे का? न बरस नी करे, न नहाय नी, तेला खाथे आदमी। मछरी, ते खकार के थूक दे, लब ले लील दी। अउ नी पतियाबे थूके बर जहू काली तरिया म। नी पतियाबे प्रैक्टिकल कर ले। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नइ हे। तेला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखहा थूके ल चांटत हस कहि। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला ते चांट दे, गड़बड़ हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नायडू का बरहा, वो कतका दूर ले रे, गोदना के एरिया के को घूमत रथे बिचारा। ओला खाथे आदमी, त उही छुआ माने के शिव जी कहाथे, खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कोनो जात पात के छुआ नइ हे। हे नी जात पात पूछे नहीं कोई, अउ हरि को भजे सो हरि का होई। हे नी, मानव जाति बनाय हे भगवान, ये तो संविधान बर अपन अपन कुल के रक्षा करे बर ये सब चीज बने हुए हे। हाँ, लेकिन आदमी उही चीज में आजकल अग्रसर हो गे हे। हाँ, भाई भाई टोरवा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। हाँ, बस अतकीच में छुआ हे दादा। नीच करम करबे ते छुआ के बात होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चिता के राख ल लानिन शंकर जी बर, अउ चिता के राख ल ओकर तेल हरदी चढ़ात हे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू मोर बादन उघाला। एका तेल चढ़ गे, हे नी? दूल्हा बने हे त अछरा नी देबो दई, अइसे मुड़ी मढ़ाथे नी अछरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात तेल चढ़ा दीन, खाइन पीन सूत दीन, कहीं कहीं करी। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई देखो चंद्र भैया मंगल के हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल धार कीरा पर हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर धार, कइसे? तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भैया हम गिरत हे, नहीं बनत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंगल गान गाए लगे। चलो, चलो, जल्दी तैयारी करो, बारात जाना हे। नवहइन खोरइन, शिव जी तैयारी करत हे, त शिव जी श्रृंगार पसंद नहीं हे। अउ भभूत ल चुपर लिस ओ। कनिहा म पहिरे हे बागंबर, बघवा खर, हे नी? अउ सांप ल एक ठन लपेट दिस, पूछी कोचक दिस, मुड़ी निकले, खुले झन दो कहा कहा। हे नी? घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर सवारा, सांप के मौर, सांपे सांप के, अंधरा सांप होथे, वो सोन चांदी ज्यादा चमकथे, ओकरे मौर बांधे अइसे। कइसे? पानी वानी पिए बर टारबे नी, तई अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो दादा। हे नी? आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं। अइसने मौर बांधबे त मौर सोपत बनी। झपिया के लुगरा, अइसे कही। अब हाथे में हे तेला। आजकल तो हाथे में बांधथे। न अइसने वाला मौर नहीं बांधे, न धोती पहिरे, न बंगाली, सफारी सूट बनवा बनवा। अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथे में। हाँ। हाथे में बांध देथे। कइसे? बाहर ज्यादा हो गे, मॉनिटर खाइच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे हाथे में मौर सौंपे रथे, मौर, हे नी? कइसे सौंपे? झपिया के लुगर, एमे बंधाही त सौंपत बन। अब हाथे में तेला, झपिया के लुगर, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजा रहा, वो तो गाना बने हे वो। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़त हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अब के गाना ला ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जाओ, मार रो भालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमती तोला कइसे लागथे, गरमाथे अउ कइसे लागथे? तोला लागत तइसे ओला लागत।